हाँ, म्हारे कने आज सुबह ही तो फोन आयो। ठीक है भाभी सा, थे केवो जियां ही कर लेवां। ओ चिंटू री मम्मी। अरे काकी सा, आ बैठो। ओ म्हूं आई परी। पगे लागूं काकी सा। ओ मने चाय पावो जतरे जीवता रो। हैं? ओ चिंटू री मम्मी, कोई है के जकी लुगायां मने चाय पावे नी, मने वे ईज चोखी लागे। जकी मने चाय नी पावे नी, वे मने दरी चोखी नी लागे। ज्यूं के थारी देराणी। म्हारी देराणी? हाँ, थारी देराणी आज तक मने कदेई चाय रो नी पूछियो, हैं? और जकी लुगायां मने चाय रो नी पूछे, वे मने आंख्यां देख्योड़ी नी सुहावे। भाई, ओ थारी देराणी चोखी लुगाई नी है। काकी सा, बठीन देखो, बठीन था साइड में देखो एक बार, मने लागे थे आर सीधा बैठगा, अठीन बठीन देख्यो ही कोनी। बठीन देखो। हैं? ए बठीने कठीने? ए, आ कुण है? मने हावळ दिखे नी रियो है चिंटू री मम्मी। ओ ले काकी सा, थे पहचाणबो भूलगा की? म्हारी देराणी है, देराणी। ए, चिंटू री मम्मी, थो मने बतायो कोनी, थारी देराणी अठे ईज बैठी है। ए, वियो थारी देराणी अठे कोई करे री है? आ अठे कोई वास्ते बैठी है, हैं? अरे काकी सा, काई है कि आज म्हाका नणद बाई आवे, म्हाका दोनूं के टाबरां की ढूंढ लेर, आपका दोनूं भतीजा की ढूंढ लेर आवे। ओ, थारा नणद बाई ढूंढ लेर आवे रिया है। तो म्हे दोनूं जणियां बीं के बारे में ही बातां करी। म्हारी देराणी मने पूछबा ने आई कि सीख में पाछो काई देणो है, कियां देणो है। भाई दोनूं बराबर सीख देवां पाछी, जो बीं वास्ते ही बातां करां बैठी बैठा। हैं, और जिते के थे आयगा। हाँ, हाची है, हाची है भाई, देराणियां जेठाणियां मिले न बातां करो है, सीख बाड़ी कोई देवणी न कीकर देवणी न। हाचो प्रेम है थोंए दोयां में तो। ए, थोंरी देराणी तो घणी चोखी लुगाई है लोण, दिन में चार बार चाय रो पूछे मने। काकी सा, पर थे तो बार कियो। ए, कोई कियो मूं? ए, मूं कोई कियो? ए, मूं कोई नी कियो। ए, मूं की कोनी, मूं तो की कियो ही नी तो, ए, मूं तो आन खाली बैठी जेती। अरे काकी सा, थाने झूठ बोलबा की जरूरत कोनी। म्हारे घर की स्थिति इयां की तो कोनी कि मैं दिन में चार चार बार थाने चाय पिला सकूं बुलार, पर एक बार तो पिला ही सकूं। इयां की कोई बात कोनी, बस वो थोड़ो सो काई है, घर का काम में टाइम ही कोनी मिले के थाने बुलाऊं, पर अब मैं थाने जरूर बुलाऊं। हो, ओइज तो मूं केवती पसे, हैं, ओ चिंटू री मम्मी, ओइज तो मूं केवती, भाई, थोरे देराणी तो अनी गरीब है, आ मने कठूं चाय पाई लाण है, भाई, चाय पावा वास्ते पइया चाहिजे, दूध चाहिजे, चीनी चाहिजे। इणा घर में कठे एड़ो दूध न कठे एड़ी चाय पत्तियां न कठे चीनी। म्हारी देराणी तो घणी चोखी है काकी सा, आधा री थांकी बात को बुरो कोनी माने, थे चिंता मत करो। तो भाभी सा, नणद बाई सा ढूंढ लेर आवे बेन सीख में पछे काई कियां देणो है, थे बता देता तो मैं तैयारी कर लेती थोड़ी शुरू। हाँ देराणी जी, देखो इयां करां, मैं सोचूं नणद बाई सा के आपां दोनूं दो दो बेस करा दे भाई, मत है बराबर करा देवां दोनूं। मैं एक चांदी के पाजेब की जोड़ी लेर आई हूँ, बा आपां दोनूं की तरफ हूँ मिलार दे देवां, कह देवां दोनूं देराणा जेठाणा की तरफ हूँ है, है ना? एक को कोनी बतावां, एक को बतावां तो भूंडो लागे काकी सा, कोनी? हाँ, तो दो ही देराणियां जेठाणियां खुद रो चोखो लगाई है। ओ काकी सा अजे तक जीवता बैठा है, यूं कीकर चोखो लगाई देवो दोनूं थोरो? ए, आपां दोनूं को दे देवां, ठीक है? और मिठाइयां का डब्बा और बे सब तो आपां घाल ही, पावणा की सीख का रुपया बे सब आपां बराबर बराबर ही दे देवां। ना तो मैं थाकूं बत्तो देऊं और ना ही थे म्हारूं कम देणो, आपां दोनूं तो बराबर देवां। ठीक है भाभी सा, तो मैं बे नणद बाई सा सीख का बेस अठे ही लेर आ जाऊं? हाँ, हाँ, थे सीख का बेस अठे ही ले आओ, नणद बाई सा ने अठे ही रोक लेवां, अठे ही खाणो वाणो सब अठे ही खा लेवां, देवर जी ने टाबरां ने अठे ही बुला लीजो, सब अठे ही रोटी जीम लेवां। काकी सा थे अठे ही आ जाजो आज, हैं, पर अठे ही कर लेवां ढूंढ झेल, हैं, ले आओ थे सीख वाला बेस। मैं लेर आऊं जणे, हैं, मैं आऊं काकी सा। देराणियां जेठाणियां में अतरा हेत, अतरा हेत तो मने आंख्यां देख्योड़ा ही नी हुआवे, हैं? इण हेत में तो रेत पटकणी ज पड़ी। बेगा ही आ जाजो, रसोई में काम करावजो मने, अकेली मैं कितो करूं। ओ चिंटू री मम्मी, ओ भाई, मूं तो थाने हमजदार हमजती, पर थे तो दरी हमजणा नी निकळ्या, थो तो डोपा निकळ्या, डोपा। क्यों काकी सा, काई हुयो? ओ और नी तो पछे कोई है, हमार मूं थोरी बात सुणी है, भाई थो तो पइया वाळा हो, थोरी देराणी तो गरीब है, हैं? और थो थारी नणद ने थारी देराणी रे बराबर सीख देवो, जणे थारो कोई चोखो लागी पछे। कोई चोखो लागी मने यूं बताओ, हैं? देराणी री वाह वाह वे जाई के भाई मोटोड़ो भाई एड़ो पइया वाळो तो ही बीने बराबर सीख दी। मतलब? ओ मतबल यूं के थोरी देवराणी री बात ने मती मानो। वा दो बेस देवे नी थोरी नणद ने, तो थो चार बेस देवो, चार। जको कोई है के थोरो घणो चोखो लागे ज्यूं। पर काकी सा, इयां तो पछे मारी देराणी को भूंडो लागी ने है। दो बात हो जाई ने, एक कम देई, एक ज्यादा देई इयां। ओ तो थे कोई ठेको लियो थारी देराणी रो चोखो लगावण नो, हैं? ओ चिंटू री मम्मी, थे तो भोळा रेगा, हैं? ओ देवराणियां रो चोखो नी लगावणो, खुद रो चोखो लगावणो। हमज्या? ओ थोरी देराणी रो जतरो भूंडो लागी के बितरो ही थोरो चोखो लागी, हैं? हाँ, थोरी देराणी दो बेस देवे के छो देवती, थो कोई नी केवणो। थे तो बस चुपचाप मायनो काढे ने चार बेस दे दीजो नणद ने, हल्का पतला ही दे दीजो, भले चार दे दीजो, थारो घणो चोखो लागी पछे। तो जण काकी सा, मैं काई करूं? मैं तो बेने कह दियो बराबर बेस देवां, बे तो बेस लेबा नी गया, परा दो बेस ही बे ले आई। है ना, देवराणी केवे तो कह दीजो, भाई तू गरीब है, थोरो घर तू जाणे, तू दो देवे तो के एक देवे तो, थोरे बराबर मूं क्यों देऊं? ओ चिंटू री मम्मी, हमजो बात ने। ओ थो तो काई है कि मने चाय पावो के, इण वास्ते मूं थोने कदी कावळ शिक्षा नी दूं, मूं तो हमेशा हावळ शिक्षा दूं थोने। थोरी देराणी मने कदी चाय तो पाई कोनी, विने मैं काई वास्ते चोखी शिक्षा दूं, विने नी दूं, मूं तो थोने हीज दूं। हैं? देखो चिंटू री मम्मी, मूं तो थाने मारा आपरा समझूं, जणे एड़ी बढ़िया शिक्षा दूं भाई, हैं, हर कोई ने थोड़ी दूं मूं, पर मोरो तो काम है भाई, मूं तो देखो भलाई रा काम करती हीज रूं है, मूं तो ओई चाहूं, मारे हाथां हूं जितरा लोगां रो भलो वे नी, बितरो ही चोखो है। तो इण वास्ते मूं तो सावळ केवूं, देराणी रे बराबर सीख मती दो, थोड़ी बत्ती दो, जको थारो चोखो लागे ज्यूं। तो जण काकी सा, मैं काई करूं? ओ करणो पछे कोई है, तीन या चार बेस कराई दीजो नणद रे, देराणी हूं बत्ता कराई दीजो, हैं, देराणी हूं पाव मिठाई बत्ती घाल दीजो। देराणी पावणा री सीख रा 2100 देवे नी, तो थे 2200 दे दीजो। थोड़ाक बत्ता कर दीजो, जको थारो चोखो लाग जाई। और भाई, थे चोखी सीख देवो तो थारी नणद ही थारे बेटा रे पाछी चोखी ढूंढ लाई। मांग नणद बाई तो बराबर ही ढूंढ लेर आई भतीजा के, बे तो अलग अलग कोन ल्यावे के एक के कम, एक के ज्यादा या नी। ओ कीकर लाई एक बराबर, कीकर लाई एक बराबर है? ए भाई, जकी भोजाई बत्ती सीख देवे नी, विना छोरा रे बत्ती ढूंढ आया करे, जकी कम देवे विने कम आई। ओ हैं, मूं हमजाई देऊं थारी नणद ने, थो चिंता मती करो, थो तो बस है के मूं केवूं ज्यूं करो। काकी सा थे ही सोचो, और म्हारो कुण सोचे दूजो, म्हारो तो कोई कोन सोचे, सही केवो थे। आ बात तो थाकी सही है भाई, मैं पैसा वाली हूँ, मैं म्हारो भूंडो हळको क्यों लगाऊं है? अब देराणी का नी है तो बींको मायने म्हारी काई गलती है? सही केवो काकी सा थे। म्हारे वास्ते एक बढ़िया चाय बणाई दो थे तो, घरे जान कुण छाती कुटा करी। हाँ, हाँ, चिंता क्यों करूँ, चाय तो मैं बाहर बणा लेर आऊं थाके, थे बैठो रुको। अरे भाभी, ओ भाभी, ल्यो, नणद बाई तो आईगा। ओ भाभी, ओ आईगो थारा नणद बाई तो। अरे जय श्री कृष्ण भाभी। जय श्री कृष्ण बाई सा, जय श्री कृष्ण। बैठो आओ। हाँ, धोक देऊं काकी सा? ओ भाई, ये माथे हाथ मानजे, माथे हाथ मानजे। बैठ, बैठ, नीचे बैठ। नणद बाई सा के थाके सगळा के भेळी चाय बणा लियो जकाणी, है ना? अरे नणद बाई सा, पगे लागूं। अरे, अरे, आओ, आओ, छोटोड़ा भाभी। लो, देराणी आईगी, आई बणा दे अब चाय। लो थे देखो सिंटू री मम्मी, नणद आन बैठी कोनी, विणु पहली थारी देराणी तो पाछी आईगी भागेन। मैं केवूं नी, आ लुगाई सही नी है। हाँ, सही केवो थे काकी सा, मैं तो इतनी बातां ने सोची कोनी। और बताओ छोटोड़ा भाभी, कियां हो? बस। ए बाई, छोटोड़ा भाभी रो काई बिगड़े, छोटोड़ा भाभी रो की नी बिगड़े, तू चिंता मती कर। हैं? दिखे कोनी एड़ी मोटी वेड़ियोड़ी घोड़ो वे जेड़ी, हैं? ए भाई, लोण चिंटू री मम्मी रो एड़ो कोनी, चिंटू री मम्मी लोण थाके री है दिनों दिन। मैं चाय बणाऊं दकाणी है, बैठो नणद बाई सा थे अर काकी सा सब, चाय बणा लेर आऊं। हाँ, चाय बणाई दो। अरे, अरे, मोटोड़ा भाभी, चाय पाणी पछे बणाता रीजो। पहली ओ देखो, मैं ढूंढ ले आई हूँ, दोनों भोजायां अठे ही हो, आ ढूंढ ले ल्यो। पर चाय पाणी पी लेऊं और मैं पाछी निकळूं टाइम माथे। ए देखो, ए सोना की कटोरियां चम्मच, दोनों भतीजा के एक जिस्या लेर आई हूँ, एक थांकाला के और एक छोटोड़ा भाभी थांकाला के, एक जिस्या दोनों के। ए भाई, सोना री कटोरियां। देखो, देखो थे, बाईसा तो खर्चो करियो बेजा। म्हारी नणदां तो कदी लो पीतळ री कटोरियां ही नी लाई ने दी। और ए देखो, ए है इके मायने, ए देखो, ए सोना का निजरिया है हाथां के बांधबा आळा, दोनूं भतीजा के एक जिस्या लेर आई हूँ, दोनूं हाथां का, ठीक है ना? और आ देखो, आ सोना की चेन, दोनूं भतीजा के एक जिसी सोना की चेन है। चांदी रा कड़ा, सोना रा निजरिया। और ईंके मायने थां दोनूं भोजायां के वास्ते एक एक चांदी की जोड़ी है, एक जिसी है, दोनों के एक जिसी चांदी की पाजेबां लेर आई हूँ, एक जिसी। खर्चो करियो नणद बाई तो बेजा, इत्तो खर्चो केने करियो नणद बाई सा? ओ तो सगळो ढूंढगो है, ईंके मायने जको है ना कपड़ा और खुल्या और बे सगळा घाल्योड़ा है। दोनों के देखो, दोनूं भतीजा के दो दो ड्रेसां है, खुल्या है, पापड़ी है, दोनों के 1-1 किलो मिठाई का डब्बा है, सगळो एक जिस्यो सामान है मोटोड़ा भाभी हो, दोनों के एक बराबर लेर आई हूँ। ओ ल्यो, ओ थांको रख ल्यो और पछ वा। अरे बाई सा, इत्तो खर्चो क्यों करियो? ए राम जी, एड़ी नणदां मन्ने क्यों नी दी थे, हैं? सिंटू री मम्मी ने, इन्होंने दी, मन्ने ही दे देवता एड़ी नणद। हाँ, हाँ, म्हारी तो कद की इच्छा ही कि दोनूं भतीजा के एक बराबर ढूंढ लेर जाबा की, पर इत्ता दिन कदे जोग ही कोनी बण्यो। अब की बार बण्यो जण मैं तुम्हारे ले आई। छोटोड़ा भाभी, मोटोड़ा भाभी, एक बराबर ढूंढ ले आई हूँ मैं तो दोनूं भतीजा के। आधा थे रानी जी, ईंके मायनूं आधा थे ले लीजो, हैं। ए बाई, देख, हमें तू ढूंढ तो घणी चोखी लाई है बाई, हैं, खर्चो कीधो बाई, चिंटू री मम्मी थारी नणद तो जोरदार है, खर्चो तो कीधो, पर आ गलत बात है। पर आ गलत बात है कि तू दोई भोजायां रा टाबरां रे एक बराबर ढूंढ लेन आई, आ गलत बात है। क्यों काकी सा, ईंके मायने गलत काई है? ओ क्यों पछे कोई भाई, देख, मूं तो सीधी सीधी बात कह दूं, मने तो कोई रो डर नी लागे, थार छोटोड़ी भोजाई रो ही नी लागे, ने चिंटू री मम्मी रो तो मने व्यूं ही नी लागे। पर मूं तो वे जेड़ी कह दूं है, पैसा वाळा रे टाबरां री ढूंढ है नी, विण हिसाब हूं ज लावणी पड़े, पैया वाळा जेड़ी है के, अन गरीबां री ढूंढ तो वेड़ी ज लावणी पड़े। समझी? हैं? भाई कोई है कि सोना चांदी रा आइटम तो है के पैया वाळा रा टाबरां रे ज ओपे, हैं? गरीबां रे टाबरां री ढूंढ में नी ओपे। तो यूं कर के ए जित्ती चांदी री कटोरियां न कड़ा न लाई है नी, हेंग चिंटू री मम्मी ने दे दे भाई, हैं? मिठाई न कपड़ा भले का छोटोड़ी भोजाई ने दे दे, पर सोना चांदी रा आइटम छोटोड़ी भोजाई ने दियोड़ा तो नी ओपे भाई। पर क्यों? क्यों पछे कोई भाई है? अब देख, जेड़ी ढूंढ आवे के वेड़ी पाछी सीख दिया करे है। और चिंटू री मम्मी तो तने एड़ी चोखी सीख देई, थार छोटोड़ी भोजाई तो एड़ी चोखी सीख देवे कोनी, जण ढूंढ एक बराबर कीकर पछे? चिंटू री मम्मी तो चार बेस कराई, चार नी तो तीन बेस कराई है। अने पाछे सीख रे मायने की चांदी रो छोटो मोटो आइटम देई, पावणा ने सीख रा रुपया देई, मिठाइयां घाली, फल फ्रूट घाली, हैं? छोटोड़ी भोजाई काई देई, दो बेस देई खाली, हैं? तो दो जण पछे ढूंढ एक बराबर कीकर? आ तो बात गलत है भाई चिंटू री मम्मी, ओपे कोनी भाई, हैं? चिंटू री मम्मी रे बेटा री ढूंढ बत्ती आवणी चाहिए। क्यों चिंटू री मम्मी, मूं सही केवूं के नी केवूं? हाँ, हाँ, तो काकी सा केवे तो सही है पछे, हैं? भाई मैं चोखी सीख देऊं, चार बेस कराऊं तो म्हारी बेटा की ढूंढ पछे देराणी का बेटा हूं तो चोखी आणी चाहिए थोड़ी। पर जेठाणी जी, थे तो कियो आपां दोनों एक बराबर। देख भाई, सीधी सी बात है भाई, है थारी मोटोड़ी भाभी पइया वाली है तो मोटोड़ी भाभी रे टाबरां रे चोखी ढूंढ घाल, है ने? अब छोटोड़ी तो जेड़ी है वेड़ी घालो। आ तो रीत है पछे भाई, अब सीख जको बत्ती करावे पछे ढूंढ तो बीके ही बेटा का आवे बत्ती। मजो आयो। हमें आप चिंटू री मम्मी रे ढूंढ चोखी घाली, अन छोटोड़ी रे चोखी नी घाले। जणे दोई दोराणियां जेठाणियां रे मायने मत्ते ही एड़ी बढ़िया फूट पड़ी। मजो ही आ जाई। देराणियां जेठाणियां ओ सांवरा। नहीं, नहीं, मोटोड़ा भाभी, आ तो गलत बात है। देखो, थे मारे चाहे बेस दो कराओ, चाहे तीन कराओ, चाहे चार कराओ, बी बात तो कोई फर्क कोनी पड़े। पर भतीजा की ढूंढ मैं तो दोनों भतीजा के एक बराबर ही लेर आई हूँ, एक बराबर ही देऊं दोनों ने। मारे वास्ते मारा दोनों भाई एक बराबर है, तो मैं बेंका टाबरां के मायने भेदभाव कियां कर सकूं? नहीं, नहीं, मोटोड़ा भाभी, थाके जच्चे तो कराओ मारे तीन या चार बेस, भले दो ही दे दो, दो नी देवो तो भले एक ही करा दो, एक नी कराओ तो ही मारे कोई फर्क कोनी पड़े, पर ये भेदभाव वाली बातां नहीं करनी। छोटोड़ी भाभी गरीब है तो इको मतलब वो थोड़ी है कि मैं बेंका बेटा के हल्की ढूंढ लेर आऊं और थे घणा पैसा वाला हो तो थाके घणी ढूंढ लेर आऊं, यान का काम कोनी करूं मैं। भाई चाहे अमीर हुओ चाहे गरीब हुओ, कदे भी भाइयां के मायने भेदभाव नहीं करनो चाहिए और मैं कोनी करूं। और थाने मन में अगर इयां लागे कि थे मने तीन या चार बेस देवो तो बींके वास्ते थांके बेटा की ढूंढ मैं बत्ती ल्यार देऊं, रेबा दो भाभी हो, थे तो बस खाली मान सम्मान हूं चाय पाणी पा दीजो, जरूरी कोनी आपणे बेस की। पर भायां के मायने भेदभाव मैं कोनी करूं। हो, आ बात तो सही की तू है। हाची बात है भाई, हाची बात है। मूं चिंटू री मम्मी ने ओ ईज केवती। काकी सा, आ चिंटू री मम्मी मन्ने केवे के काकी सा, थो मारी नणद ने हमजाईजो के मारा बेटा रे बत्ती ढूंढ लावे जू, देराणी रे बेटा रे कम घाले जू। जको मूं तो इणाने कह दियो तो मूं कियो नी भाई, है, भेदभाव नी करावणो भायां रे मायने, है, गरीबी अमीरी तो होती रेवे, पर बेनां ने भेदभाव नी करनो चाहिए। के देखो चिंटू री मम्मी, मूं की के वा री वा बात थारी नणद की है, मूं थाने पहली ही कियो तो भेदभाव नी करावणो है के। काकी सा। ए, मूं अठे चाय पीवा ने आई थी, पर जकी पीन आई थी, वा ही उतर गई मारी तो हेंग चाय। अमे मने तो घरे ही जान बणान पीणो पड़ी। और जाऊं मूं तो। नणद बाई सा, मैं यान की कोई बात कोनी करी। देराणी जी, मैं यान की कोई बात कोनी करी। मैं तो बराबर, मैं तो काकी सा ही लगत्या लगाईगा। मोटोड़ा भाभी, ए काकी सा तो सारो दिन लगत्या ही लगावे, पर थे तो समझदार हो, हैं? थे यान की बातां कियां करबा लागगा? मैं आगे हूं ध्यान राखूं नणद बाई सा। देराणी जी, आपां रसोई में चालां। नणद बाई सा बैठो, मैं खाणा की चाय पाणी की तैयारी करूं। देराणी जी, ए मायन रख दो। हाँ, हाँ जेठाणी जी, मैं रसोई में थांकी मदद करूं।